राम राम जी सारया ने, मलिक फैमिली व्लॉग में आप सभी का स्वागत है। तो भाई मैं आ गई थी रसोई में, काम भाई डांगरा का मैं निमटा आई थी मोटा मोटा, हाँ, मखा और मैं बाद में करूँगी। बालक चले गए थे स्कूल में, उनकी रोटी पानी बना कर दे दी थी। तो 8, 8:30 का टाइम हो रहा था, 8:30 के करीब तो मैं दोबारा चाय बनाऊँ, एक बार तो बना ली थी। मखा पहला चाय पी कर ना और काम जब लागेंगे। तो रसोई की हालत देखो इतनी ख़राब हो रही है, तड़के तड़के सारे का कितना कुछ खंडा रहा है, कितना कुछ खंडा रहा है, संगवाण में बहुत देर लाग जाए है। तो ये बालक बुलक जाए पाछे, सारे जाए पाछे ए घर संगवाण में आवे है। तो हमने मखा ले पहला चाय बनाऊँ हूँ, चाय बना के पी के आराम ते फिर मंडूंगी। एक बार तो इसा हो जाए है, किंगे इंत लागा काम, घणा काम खंड जाए। तो भाई चाय बन गई थी, इंडक्शन पर धर दी थी, भाई चाय पी कर न फिर मखा ले पहला तो भरोटे काट दूँ बाहर का निमटा, क्योंकि डांगरा पर घाम आ जाए है तावला ए। तो भरोटे कट्टे पीछे भी काम सा पा जाएगा, मखा फिर सारा काम दबता सा आ जाएगा। कई भरोटे हैं, कई देर लाग जाए है। तो मखा पहला भरोटे काट दूँ। तभी मैं लागी थी भरोटे, छः भरोटे हैं, कई देर लाग जाए है काटण में, कई बार में कट्टे हैं। देखे मैं यो पट्टा के मैं तो जवार तड़के ओस की रवे है, बार बार पट्टा उतरे जा के मैं ढीला हो रहा है। आज तो बहुत दुखी करी, बहुत देर में भरोटे कट्टे, बार बार में बीच में, बल्कि मैंने इसका रेत लगाना पड़ा गंडासे का, जब ये कट्टे थे। नरे काम हो जाए हैं भाई, हाउस वाइफ है जो घर में है लेडी, उनने तो नरे काम हो जाए छोटे मोटे, जो भी डांगर ढोर राखे हैं उनने तो। और बत्ती साबे दिन न्यू चाले जा है छोट मोट छोट मोट, भाई किते डांगरा का, किते कुछ, झाड़ू पोछा, नरे काम हो जाए घर संगवाण में। न्यू नहीं है कोई मोटा मोटा कर दे, साफ सफाई तो करना पड़े है, तो टाइम लागे है। तो मैंने पहले ये मखा भरोटे काट कर ने इनमें इतना टाइम लागे है, और गर्मी इतनी कसूती हो रही, ये भरोटे काटण में इसे हो जा कती न चढ़ जा है, बहुत बुरा हाल हो जा है। फिर मैंने भरोटे काट दिए थे, सामर सोर दिया था गंडासे आगे, फिर मखा ले भीतर का धो दूँ, मोटा मोटा गोबर घाल दिया था। तो डेली धोना पड़े है भाई, माच्छर ना रहे, दोनों टाइम धोया करूँ मैं। फिर माच्छर मुच्छर ना रहे, धो कर ना सारे का वाइपर मार दिया करा, जल्दी सूख जाए, फिर पंखा चाले जा है। न्यू है भाई, समरसीबल है, इतना दुखी ना होना पड़ता। सुथरे ढाला अपना चलाया, चलाया समरसीबल और दूजा है पक्का है सारे का, इतना दुखी होने का काम कोन्या। एक बार तो न्यू है भाई, 2-2.5 घंटे तड़के लग गए हैं काम का जोटा सा, पर अपना सही है, न्यू है काम पाया रहे है। इसे इसे माणस भाई जिसने काम ना पाता, बहुत दुखी रहे हैं। हम तो भाई बन क्या करें, बोले वो बहुत भाग्यशाली है भाई, जिसने तड़के उठ कर ना काम पावे, अपना डांगर ढोर में लागे रहे हैं, इनके सारा भी काम भी चाल जा है। बढ़िया काम चाले है अपना, जो भैंस मूस राखे भाई, दूध दाध बेच के जिसने अपना घर चलाना है, तो खूब घर चाले है भाई। दूध दाध बेच कर ना अपना डांगर ढोर राख के ठाली बैठे थे तो कितना आवे, एक माणस की कमाई में धान भी ना बाज्या करे, तो अपना न्यू बढ़िया है। हम भाई, मैं तो अपना कर लूँ, बालक चले जा स्कूल में, म्हारे बालक भी करवा देवे हैं। तो डांगर डूंगर नवा प्या दिए थे, आड़े का तो निमट गया था, बांध जोड़ दिए थे मैंने, ये तो गावड़ी अर बळद रह गए थे, मखा इब उनका भी कर आऊँगी उड़े, उरले डांगरा का तो निमट गया था। फिर मैं चली गई थी आड़े, आड़े का भी सामर सोर का ना गोबर पड़ा सामर आना था, मखा सामर सोर का इन्हें प्या प्यू का ना बांध दूंगी। आड़े भी हमने दो पंखे लगा रखे हैं आराम ते, उरली साइड में एक साइड गावड़ी बन जाए, एक साइड बळद बन जाए है, तो गर्मी ना लागती, खुल्या रवे है। उड़े भीड़ आ तो जावे है उड़े भी, पर सारे ने कट्ठे ना बांधते। जगह है तो मखा क्यों घणा भीड़ भड़क्का करे, तो मन्ने आड़े का फावड़े तक करके गोबर कट्ठा आड़े भी सामर सोर दिया था, फिर प्या प्यू का ने ये बांध दिए थे। ये भी मखा पाछे गोबर तो भी मैं पाछे ही मखा सारा करके ने जब गेर का आऊँगी। सुथरे ढाला फावड़े तो सारा गद्दा पर तो करड़ा करड़ा हूस दियो, सारा गोबर हुस्या जा है इस ते। फिर मखा मांजण ते सामर दूँ हूँ। फिर यो सारा कट्ठा इस ते करके मांजण ते सामर के ने फिर प्या के ने बळद और बांध दिया था। फिर इब निमट गी बेबे मैं काम तै, कती फ्री होगी, 12 बज गए, सारा काम हो गया भाई। डांगर ढोर का बांध जोड़ के, नवा प्या के, काट के सैनी, सारे फ्री हो गए। एक बार तो भाई डांगरा में इसा हो जा है, कती डांगरा में डांगरा किसे कहा करें, डांगरा में डांगरा जिसे हो जा है, तो इसा ही काम हो जा है। पर इसी कुछ बात ना है, 1.5-2 घंटा लाग है काम में, मंडे रहो, मंडे रहो, 1.5-2 घंटे में भाई सारा निमट गया है। तो इब मैं अपना नहा धो ली, कौन के ऐसा लागे भाई डांगर ले के साबे दिन गोबर में बड़ना है, तो न्यू अपना काम हो गया है। इब 4 बजे तक मन्ने कोई काम नहीं, अपना फ्री। 4 बजे पाछे न्यू है थोड़ा बहुत ही तो दूध ना होता, थोड़ा हुआ है, एक भैंस का काढ़ना पड़ा थोड़ा है, तो इतना काम की दाब सीखे ना। सान ने बस एक ये फिर नवा प्यानी थोड़ा है, 1 घंटे का काम फिर है ना, तो इतना कुछ कोना। कै डांगर है न्यू ला लो, फिर भी न्यू कोना दही दाब का ही काम है ना, इतना दुखी होण का। हाँ, मेरी गैल बालक करवा दे हैं, म्हारे बालक न्यू कोना भी काम बताणा पड़े है जिब करे हैं ना, अपने आप। मैं लोटी हों तो न्यू कोना, इब लोट गई तो डांगरां का टाइम हो रहा है, अपने आप मंड जा, बालक करवा दे हैं ना, तो फिर मैं कर लूँ। डांगर भाई ना राखां तो काम क्यूकर चाले? एक आदमी की कमाई तै के काम चाल रहा है? जिसकी भाई सरकारी नौकरी ना है, उस कानी तो यो डांगर ढोर का करके ना अपना भाई गुजारा करणा पड़े है। और फिर एक आदमी भी के कर लेवे, एक एक नौकरियां में भी तान ना बाजती। हम तो भी कई कई डांगर राखां हां, अपना दूध बेच द्यां, सही काम चल रहा है, भगवान की दया तै काम पा। शाम के बज गए थे फिर 5 बजे, फेर आ गई थी मैं डांगरां में, क्योंकि या बाहर सांझ नै सैनी गेरनी पड़े है, भर भर तसले अपने आड़ै गेर दी थी। बस आड़ै सांझ नै तो न्यू है, भर भर तसले कटी कटाई सैनी गेरनी है, बाहर डांगर बांध के लिए पाणी छिड़कना है, वो काम ठा के अपना गोबर गेर आवे। इतना ए काम रहवे है सांझ नै तो। न्यू है कि मैं सांझ नै बालक बुलक भी करवा दे हैं, न्यू ए चाली जा है। तो अभी मन्नै बांध दी थी बाहर सड़ सड़ गेर कर हरी सैनी, और बांध दी थी। ये एक एक बांधनी पड़े है ना, तो आपस में लड़ पड़े हैं ये। तो गैल्या खोल कर एक खोल दी थी मन्नै, क्यों फिर झटके मार मार के बेला की इसी गांठ मार बांधवा दे हैं, ये खोलण में ना आमती। ज्यां तै एक एक नै खोल कर ल्या कर और फिर मन्नै बांध दी थी एक एक। एक भैंस भीतर आई थी, इसनै मैं पाछै खोल कर ल्याई थी। तो सारी बांध जोड़ कर नै भीतर गर्मी इतनी हो जा है, फिर ये बांध कर नै मन्नै फिर धो धा दिया था भीतर का दोबारा। मखा फिर गैल गैल वाइपर लाग जा तो ये सांझ नै फिर बंधै है ना, तो इतना सूख जावे। मन्नै घाल कर नै गोबर फिर आड़े का धो दिया था, मखा सूख जाएगा इतना, वाइपर मार दिया था फिर। और फिर डांगरां पे पाणी छिड़क दिया, क्योंकि गर्मी हो रही है घणी, ये भैंस ग्याबण है, गर्मी घणी है, तो इन पर छिड़क दिया है। के मैं पाणी न्यू तो है नहीं, हाथ तै खींचणा है भाई, अपना समरसीबल है तो जोहड़ जाड़ पर हम लेके ना जाया करां। याड़े नवा दिया हाँ तीन चार बै, जोहड़ पर कोई ना लेके जा रही है कि मैं ये डट्टा नहीं मारी तो भाजे इतनी कसूती, कोई सी किंघे न जा, कोई सी किंघे न जा, तो इनके पाछै पाछै क्यूकर हांडां, हम तो आड़े ही नवा दिया, अर चला के समरसीबल मैं तो नवा दिया करूँ। और कुण लेके जा, बालक स्कूल में चले जा भाई, मेरे तो बस का ना, मैं ना मेरे तो लेके जाई जाए कि दादी तो चले जाना, क्योंकि जोहड़ में फिर केरा कित जावें। तो ठीक है भाई, आज के लिए इतना ही, मिलते हैं अगले ब्लॉग में। चैनल पसंद आए तो भाई लाइक।